అందరికీ శుభోదయం మరి శ్రీ శంకరాచార్య విరచిత సౌందర్య లహరిలోని నలభై ఐదో శ్లోకం ఓం శ్రీ శ్రీమాత్రే నమ అరాళై స్వాళిక శ్రీ విరళకం परिहसति पङ्केरुहरुचिम् रुहरुचिम् रे यस्मिन् दहनरुचि रुचि किञ्जल्करुचिरे सुगन्धौ माद्यन्ती स्मर दहन चक्षुर्मधुलिहा स्वाभाव्या अरालै स्वाभाव्या दलितलभसश्री विरलकैः दलितलभसश्री विरलकैः परितं ते वक्त्रम् परितं ते वक्त्रम् परिहसति रुहरुचिम् परिहसति पङ्के रुहरुचिम् रुहरु दरस्मेरे यस्मिन् स्मिन् दहनरुचि किञ्जल् करुचिरे रे दहनरुचि किञ्जल् करुचिरे सुगन्धौ माद्यन्ति सुगन्धौ मादयन्ति स्मरदहन चक्षुर स्मरदहन चक्षुर मदुलिहा अरालै स्वाभाव्या दलितलभ सश्री विरलकैः अरालयि स्वाभाव्या दलिकलभ सश्री विरलकैः परितं देव परिहसति पङ्केरुहरुचिं परितं ते मात्रम् परिहसति पङ्के रुहरुचिम् दरस्मेरे यस्मिन् दहनरुचि किञ्जल् करुचिरे दरस्मेरे यस्मिन् दहनरुचि किञ्जल् करुचिरे सुगन्धौ माद्यन्ति स्मरदह चक्षुर्मधुलिहा सुगन्धौ मादयन्ति स्मरदहन चक्षुर्मधुलिहालये स्वाभाव्या दलिकलभसस्त्रीभिरति परितं ते वत्र

చుట్టబడిన నీ వదనము పద్మము యొక్క శుభగును పరిహసిస్తోంది చిరునగవల పంటి తళుకులనే అగరు పువ్వుల అందమైన సుగంధం గల ఆ మోమునందు మన్మధుణ్ణి జయించిన శివుని చూపులనే తుమ్మెదలు మోహపడుచు మత్తును పొందుచున్నవి ఈ వీడియో మీకు నచ్చితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి థ్యాంక్ యూ